जोहार, नागपुरी न्यूज कर यूट्यूब चैनल में रोड बन का स्वागत है। मैं सत्यव्रत ठाकुर देश, दुनिया, राज्य और जिला का समाचार का संगे रोड मन के बीच में उपस्थित हूँ। धोती खलीता, मुड़े पगड़ी और गोड़े चप्पल पिंधल भगवान बिरसा मुंडा कर परपोता सुखराम मुंडा कर पहचान है। जनजातीय मामला कर केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा कर निमंत्रण में अपन बेटा का संगे सुखराम हवाई जहाज से दिल्ली पहुँच लई और सांस के ट्राइफेड द्वारा आयोजित आदि महोत्सव कर उद्घाटन कर लई। उद्घाटन कर मौका में सुखराम मुंडा कहलई, आदिवासी संस्कृति के बचाए के लगिन बिरसा मुंडा अंग्रेज मनक खिलाफ निर्णायक लड़ाई लड़ रहे और कहियो नहीं झुकलई। हिने केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा कहलई, आज़ादी का ढेर दिन पाछे जनजाति मनक गौरव का दिन भेटा है। भगवान बिरसा कर जन्मदिन राष्ट्रीय जनजातीय गौरव दिवस कर रूप में हर साल मनाए कर निर्णय ऐतिहासिक है के। राज्यपाल रमेश बैस और मुख्यमंत्री हेमंत सोरेन मदरा मुंडा राजकीय अतिथिशाला कर उद्घाटन कर लई। कांके रोड स्थित मदरा मुंडा अतिथिशाला कर उद्घाटन कर पाछे राज्यपाल और मुख्यमंत्री नवनिर्मित भवन का निरीक्षण भी कर लई। इकर में 9 गो सजाल धजाल कोठरी बनाल है और अतिथिशाला कर दीवार मन में झारखंड कर कला संस्कृति के दिखाल जाहे। खेल प्रेमी मन लगिन बढ़िया खबर है। अब 19 नवंबर के भारत और न्यूजीलैंड कर बीच में होए वाला T20 cricket match में कोरोना कर चलते स्टेडियम में लागल प्रतिबंध के दर्शक मनक मांग के देखते हटा दिल जाहे। अब 100% क्षमता कर मुताबिक करीब 40,000 दर्शक मन मैच कर आनंद ले सकेना। सरकार मंगर के इकर मंजूरी दे देलक, मुदा कोरोना कर नियम कर पालन करे होवी। इकर संगे संगे स्टेडियम कर भीतरे खाए पिए का सामान भी भेटाई, जेकर में पहले रोक रहे। झारखंड सरकार द्वारा राज्य कर जन कल्याण कर उद्देश्य के लेके अपन अधिकार अपन सरकार अपन द्वार कार्यक्रम का शुरुआत सिमडेगा जिला कर 3 गो पंचायत से शुरू करल गेलक और 100 गवैया मन के योजना कर लाभ मनक जानकारी देल गेलक। ये कार्यक्रम 29 दिसंबर तक 94 पंचायत में चलाल जाई। यह क्रम में बांसजोर प्रखंड में एसी अमरेंद्र कुमार सिन्हा द्वारा तरगा में आयोजित कार्यक्रम के दौरान अंचल द्वारा लगाल स्टॉल मनक निरीक्षण करल गेलक। हुए डीडीसी अरुण वाल्टर सांगा द्वारा कुडेक प्रखंड कर कुटमा कछार में आयोजित अपन अधिकार अपन सरकार कार्यक्रम का निरीक्षण करल गेलक। संगे संग गवैया मन से भेंट करते कार्यक्रम कर उद्देश्य के भी गवैया मन के बताल गेलक। बैठे हुए जो आपको बताएंगे कि हाँ बच्चे में कोई कुपोषण संबंधी समस्या है, आपको उस केंद्र में भेजने के में महिलाओं को ये समझना कि क्या खाना बनाए कि परिवार के सभी लोगों का जो स्वास्थ्य रहे वो अच्छा रहे, तो वहाँ स्वास्थ्य की जानकारी आपको देंगे। तो दवाई से स्वास्थ्य ठीक नहीं होता है, अच्छे खाने से स्वास्थ्य ठीक होता है। सभी चीज आपको मिलता है खाना में, लेकिन खाना आदमी पसंद नहीं करता है। जानकारी वहाँ देंगे, आप लीजिएगा, तब एक साथ घर की बहुत खर्च को आप बचा सकते हैं अगर सिर्फ खाने को अच्छा कर सकते हैं। इसके अलावा।